हे सुन मीन नयना लो हे राजकन्या हे सुन मीन नयना लो हे राजकन्या आसर जुमती नबला कोमती आसर जुमती वास करी बाबा सर राती वास करी बाबा सर राती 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 लो जय माँ भद्रकाली हे सुन नव जुगती लो हे चंद्रकांती हे सुन नव जुगती लो हे चंद्रकांती हेलो हे सुंदरी मो भाषाटा टे बुझी जाओलो मु कहले परा तमे जदि मो कथारे मिसी जीव तेबे मो निश्चय एई मंत्र जंत्र तंत्र छाड़ी तुमको प्रेम करिबारे लागि जिबिलो एई बार त कदापि संभव होई पारिबनी मंत्र जंत्र छाड़ी कि एथर करबी तो देवी कोलरे धरी तो मुखे चुबने गाइड प्रेम रखी मंत्र जंतर छाड़ी किए थर करबी तो देवी कोलरे धरी तो मुखे चुबने गाइड प्रेम रखी बुझलो ना कही मोटा तू न कर ममता मंजन हो मोटा तू न कर ममता मंजन रब से माती करी पिपी रति रति रब से माती करी पिपी रति एते करी पिपासर राति एलोटी करी पिपासर राति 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 लो हलो हलो यही करी यही मंचरे करी यही समस्त आगे करी हे बुझ नव जुबती लो हे चंद्रकांती हे बुझ नव जुबती लो हे चंद्रकांती हलो ए सुंदरी मते कहीं सेमती हैरान करुल लो मु तुमको थट्टा करुतिली स्वामी लो हलो तमे मते थट्टा करुल
हाँ स्वामी लो हेलो तबे कौन जानी न तुमको प्रेम करुछि तूने मुझे बुलाया मेरा मुनुस रे मैं दौड़ के चला आया मेरा मुनुस रे तूने मुझे बुलाया मेरा मुनुस रे मैं आया खोतना फटा दिया हेलो हेलो तुमको संगीत भी आसे किलो सबुटा खने खने ए सीना बढ़िया बढ़िया बहुत बढ़िया है तुमर से गीतटा सतरे स्वामी लो हेलो हेलो ए सुंदरी स्वामी लो ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇଲୁ ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ସ୍ୱାମୀ लो ତିନି ପ୍ରକାର କଣ କହିଲ ଦେଖି ମୁଁ ବି ତିନି ପ୍ରକାର ଭଲ ପାଏ ହ୍ୟାଲୋ ଭଲ ପାଇବାରେ ପୁଣି ତିନି ପ୍ରକାର ଥାଏ କିଲୋ ହଁ କହିଲ ଦେଖି କେମିତିକା ତିନି ପ୍ରକାର ପ୍ରେମ କରୁଛ କହିବି କୁହ ପ୍ରିୟେ ପ୍ରଥମେ ଓଡ଼ିଆରେ ହ୍ୟାଲୋ ତମେ ମତେ ଓଡ଼ିଆରେ ପ୍ରେମ କରୁଛ କିଲୋ ହଁ ସ୍ୱାମୀ लो କହିଲ ଦେଖି ସେଇଟା କେମିତିକା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ତମେ ମତେ ଭଲ ପାଅ ହଁ ସ୍ୱାମୀ लो ହ୍ୟାଲୋ ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଇଲୁ ସତରେ ସ୍ୱାମୀ लो ଆରେ ହ୍ୟାଲୋ 2 ନମ୍ବର କହିବି କୁହ ପ୍ରିୟେ ସେଇଟା ପୁଣି ଇଂରାଜୀରେ ଇଂରାଜୀରେ ହଁ ସେଇଟା କେମିତି କାଲୋ ଇଂରାଜୀରେ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ବଢିଆ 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 ବହୁତ ବଢିଆ ହେଲେ 2 ପ୍ରକାର ଭଲ ପାଇବା ସରିଛି ଆଉ ଗୋଟାଏ ପ୍ରକାର 3 ନମ୍ବର କହିବି ସ୍ୱାମୀ लो କୁହ ପ୍ରିୟେ ସତରେ କହିବି ସ୍ୱାମୀ लो କୁହ 3 ନମ୍ବରରେ ତେଲୁଗୁରେ ତେଲୁଗୁରେ ହଁ ହ୍ୟାଲୋ ସେଇଟା କେମିତି କାଲୋ ତେଲୁଗୁରେ କୁସ୍ତୁମ୍ବା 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 ହଁ ସ୍ୱାମୀ ହ୍ୟାଲୋ ଏ ସୁନ୍ଦରୀ ହଁ ମୁଁ ବି ତୁମକୁ କୁସ୍ତୁମ୍ବା କୁସ୍ତୁମ୍ବା କରୁଛିଲୋ ସତରେ ସ୍ୱାମୀ लो ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ ଏ ସୁନ୍ଦରୀ ସ୍ୱାମୀ लो କୁସ୍ତୁମ୍ବା କୁସ୍ତୁମ୍ବା ଲୋ କୁସ୍ତୁମ୍ବା କୁସ୍ତୁମ୍ବା ହେଲେ ମତେ ଆଉ ହଇରାଣ କର ନା ପ୍ରିୟେ ମତେ ମୋ ଓଠ ସହିତ ତୁମ ଓଠରେ ଗୋଟାଏ ଚୁମ୍ବନ ଦିଅ ପ୍ରିୟେ ମୁଁ ଆଉ ଜମାରୁ ରହିପାରୁନି नहीं बा आपके लाज लागसी ହ୍ୟାଲୋ ଲାଜ କରନି ଲୋ ଏଇଠି କେହି ନାହାନ୍ତି କେବଳ ତମେ ଆଉ ମୁଁ ଅଛୁ नहीं बा आपके लाज लागसी ଲାଜ କରନି ମୋ ସୁନା ଧନଟା ପରା लाज लागसी रे बाग धरा ଆରେ ଲାଜ କରନି କହୁଛି ପରା हाँ हंता है ले ହ୍ୟାଲୋ ଏଇ ତୁମ ଶାଢ଼ୀଟା ତ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ଲୋ इटा तो एला बेले तोर बोर्ती घिनी देलो जे ହ୍ୟାଲୋ ଏଇଟା ସେଇ ଶାଢ଼ୀ କିଲୋ हाय ବଢ଼ିଆ ବଢ଼ିଆ ବହୁତ ବଢ଼ିଆ ହେଲେ ତୁମ ଶାଢ଼ୀ କାନିଟା ହଟେଇ ମୋ ସହିତ ଗୋଟେ ଚୁମ୍ବନ ଦିଅଲୋ अरे साला हरामजादा मैं साला को नहीं लगा सत्यानाश करके छोड़ा ମୋର ଶିଷ୍ୟ ହେଇ ମୋର ପ୍ରୀତି କଲା ସମୟରେ ମୋ ସହିତ ଛଳନା କରୁଛି ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ ଏ ସୁନ୍ଦରୀ ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝି ଯାଉନ ମୋତେ ଆଉ ହଇରାଣ କରନା अरे दुष्ट दुराचार पापी तोते मु बारंबार कहूची तू एठू फेरी जा ହ୍ୟାଲୋ କହୁଛି ପରା ମୁଁ ତୁମକୁ ପ୍ରେମ କରୁଛି ଏଇଠି ତୁମକୁ ଛାଡ଼ି କେମିତି ଚାଲିଯିବି ए मु कहूची ना तमे मो कथा रे काहे की राजी होनी तमे दया करी एठू फेरी जाओ